जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। वैसे तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ, बढ़िया हूँ। अउ हमन ना अभी दीदी के यहाँ आ हमन घूमे बर, उनका घर बनत ना, वही ला देखे बर, घुमाए बर लाने हे भव्य के पापा। साथ में हमर सासू मम्मी, ओदे माँ भी आ हवे, अउ दीदी मन भी आहे, तो सब झन साथ में आ हमन। चलो मिलथन अउ आपो मन ला दिखाथन, ठीक है। अउ वैसे फिलहाल तो अभी मैं इंकर छत में हवं, नवा घर बनत वही वाला में। तो चलो देखथन। देखो, ए गांव के लुक ला देखो, मस्त। सूरज ढलने वाला है संगवारी हो, शाम के वक्त हो चुके हेवे। देखो कितना मस्त व्यू है, बहुत ही प्यारा नजारा है। ठीक, माँ ह काकर सन फोन में बात करत हेवे। एती भव्य ला ओकर बुआ पा हेवे, जिकर यहाँ आहन हमन। ये मेरा बच्चा तुलमुलहा कहते। एती, देख गंदा हो गए। हाथ धोई के गौजा, देख। वहाँ देवे। बड़े जान हवे मस्त, एक दू ठन नारियल फड़े हे। चल पी ले, तो मांझू है। अउ जूता पहने तभो ला। ले पहन का दे। ले पहन अब। ओ नहीं दे मम्मी ला, जानथे मम्मी ला। नहीं पहने। अपन रूम ला दिखात हेवे, चलो देखो साथ में के। एंड चलो, कदे कर घर बनत तेल दिखात हूँ आप मन ला। घर बनत तेल देखे बर आहन हमन दीदी यहाँ घूमे बर। ये हरे हमर दीदी, मतलब डेढ़ सास, वहाँ जावत हेवे ओहा। फिलहाल अभी ओकर किट किट आवत हे। ए, का। ले जो हाथ इतना लिच्छे जी, मैं तो हाथ तो निकाल दूँ। बेंदरा है। ये हरे सेप्टिक लेटरिन बाथरूम, एक ठन अउ रूम, ये चकोना घन। इतना मस्त नारियल के पेड़ हे, बहुत बड़े हेवे, हैं? अउ ए देखन दीदी, हम आंथा धोत हस ना। ए दे पाही के रोवत हे, देखा था? हाँ। दो के दो, क्या चीज है? देखो भुक्खड़ लोग कैसे टूट पड़े। तोला तो हमेशा खाते हुए देखते, मोर फ्रेंड मन ह घलो कम करते। तोर हस्बैंड दिन भर खाते हुए नजर आते हैं। कहते मोला। दिन हाँ। जा ना, तो चॉकलेट भी बहुत सारा धरे हो, तो चॉकलेट धरे हे। हाँ, तो ये दे। जा। जी हो, मुनगा भाजी कौन कौन ला पसंद है, कमेंट करके बताओ भाई। अब एला हमन ह संगवारी हो, मोला अतना कन मिलिस हवे मुनगा भाजी, हैं। अब दीदी ला, दीदी टोरत हवे, काय कथे, कुम्हड़ा भाजी। छत्तीसगढ़िया मन खाथन ये भाजी ला। ये देखो, कुम्हड़ा भाजी। खाथव कि नहीं, तो कमेंट करके बताहू। और देखो, अतना कन टूट गे। एकदम मस्त लगथे। हाँ, एकदम फरे रहिस। दाल सन बनाबे, मस्त लगही। चना दाल में भी बनाथे। एला नारियल मुख लइका ला। मोर बेटा ल नारियल इतना पसंद हे कि देखो, ए दे। सीमेंट में पटकत हे। अब एकर पूरा ला पड़ही। दादी बर लेगही जाने ना पिए बर, तो अइसने करे बर नो हरे ओहा। कितना बदमाशी करता है भाई मेरा बच्चा। अब सीधा ना तो शादी बर आबो। बाय बाय, गुड नाइट। शादी बर। हाँ। चलो संगवारी। कल के रोटी बचे हे तो चलो एला ना गाय ला देके आथन। काबर कि कल के रोटी ला काच करबो, है नहीं? तो इसको देकर आते हैं। ये अम्मा है, ये गैया है। ये लो, आप एक रोटी खाओ, खुश रहो, आपको भी दिया जाएगा। ये लो, आप भी एक रोटी खा लो, आशीर्वाद दो ये दई। अरे हो, इधर मैं ह बनावत हूँ रोटी। देखो, बढ़िया बन चुके हे, लाल के हो सेका गे हे। ठीक, लगा तड़का लगा। देखो संगवारी हो, मैं हा किचन के सफाई कर चुकी हूँ बढ़िया। अब एला किचन नहीं बोले जा सके, फिलहाल तो अभी ये किचन नो हरे। किचन बाहर में आप मन तो देखेच हो, यहाँ सामान रथे। तो मैं आ हूँ एला, मोला ये चाहिए रहिस हे सूखा मिर्ची और यहाँ से यहाँ पास अपन हवे किचन। हाँ, ये देखो, ये हरे किचन। ठीक। मार देते हाथ में। ले न, धर न, धर न। ए ले, ए ले, धर, ऐसे हाथ दे, हाथ। पकड़ो। ए दे, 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 ए दे, ए दे। हाथ दे, हाथ दे, हाथ दे, हाथ ला दे, हाथ ला दे ना। ए, गिर गे। हाथ ला दे, हाथ ला दे, ऐसे कर, ऐसे कर। ऐसे कर दे। ऐसे कर ना। ऐसे कर, ऐसे कर। डरावत हो, नहीं धरे हो। का काम से जात हो कुथरेल? हैं? का चीज के सामान? बिजली? पाइप वगैरह? नहीं आऊंगा। वो सब लगे हे 1.5 साल वाला वैक्सीन, ठीक है। तो देखो कैसे करत हे, सेके बर में हाँ लेके लाने हो, एक पक मिलथे एक ठन, तो एक खाहूँ कहिके। चल से होगे। एक खावत रहिस बासी, समाप्त होगे जी। अतना जल्दी।